नमः शिवाय फ्रेंड्स, कैसे हैं आप लोग। आशा करती हूँ कि आप लोग स्वस्थ और मस्त होंगे। तो फ्रेंड्स, आप लोग के लेकर आई हूँ हम शिव गुरु का एक नया भजन। तो चलिए स्टार्ट करती हूँ, आप लोग को गाकर सुनाती हूँ। गुरु के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी। गुरु के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी। हीरे कंगनवा पर शिव गुरु के मनले बानी। यही रे कंगनवा पर शिव गुरु के मनले बानी। गुरु के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी। गुरु के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी। एही रे कंगनवा पर 3 जना के मनले बानी। एही रे कंगनवा पर 3 जना के मनले बानी। जी विष्णु जी महेश कंगन पेन्हले बानी। ब्रह्मा जी विष्णु जी महेश कंगन पेन्हले बानी। एही रे कंगनवा पर नमः शिवाय लिखवले बानी। एही रे कंगनवा पर नमः शिवाय लिखवले बानी। शिवाय लिखवले बानी हो, नमः शिवाय लिखवले बानी। एही रे कंगनवा पर नमः शिवाय लिखवले बानी। के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी। गुरु के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी। रे कंगनवा पर 3 जना के मनले बानी। यही रे कंगनवा पर 3 जना के मनले बानी। भैया नीलम शिव गुरु कंगन पेन्हले बानी। भैया नीलम शिव गुरु कंगन पेन्हले बानी। कंगनवा पर 3 जना के मनले बानी। यही रे कंगनवा पर 3 जना के मनले बानी। गौरा जी कार्तिक जी गणेश कंगन पेन्हले बानी। गौरा जी कार्तिक जी गणेश कंगन पेन्हले बानी। एही रे कंगनवा पर 3 दया हम मंगले बानी। एही रे कंगनवा पर 3 दया हम मंगले बानी। बेटा या बेटी और सोहाग दया मंगले बानी। रे कंगनवा पर हम 3 चर्चा कैले बानी। एही रे कंगनवा पर 3 चर्चा कैले बानी। गहुआ जवार औरी टोला चर्चा कैले बानी। गहुआ जवार औरी टोला चर्चा कैले बानी। कंगनवा पर नमः शिवाय लिखवले बानी। यही रे कंगनवा पर नमः शिवाय लिखवले बानी। गुरु के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी। रे कंगनवा पर 3 सूत्र के मनले बानी। यही रे कंगनवा पर 3 सूत्र के मनले बानी। दाया चर्चा प्रणाम कंगन पेन्हले बानी। दाया चर्चा प्रणाम कंगन पेन्हले बानी। गुरु के कंगन वाला हरदार कंगन पेन्हले बानी।